बहुत खुशी के बात है जो हमर घर में हमर बेटा बहू मन आए हे, साथ में हमर छोटे बेटी भी आए हे। कोयला खदान है, जंगल है। और लकड़ी वकड़ी काटबो दोनों साथ। ज्यादा नजदीक मत जाओ। हाँ, बहुत बड़े खदान। चैनल शक्कर पराई। शक्कर पराई। शक्कर। मस्त घर के अंदर में स्टूडियो बने हे, बहुत अच्छा से चाचा मैनेजमेंट करे हुए हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, अभी हमन जात हन चाचा चाची के यहाँ, जो कि रहिथे पाली में, पाली गाँव में। चैतुरगढ़ साइड से होते हुए जाना है पे, है ना। और ये देखो, हमर हीरो भी रेडी हो गए हैं। तो कुछ बोलना चाहत हो जी? चलो बस, चलो संगवारी हो, फिर चलथन, मिलथन रास्ते में। संगवारी हो, हमन चाचा के घर जाए बर निकल चुके हन और देख सकथो, बहुत ही सुंदर नज़ारा है बे रोड के किनारे, है ना, पहाड़ है और जंगल भी है। और चाचा के घर जो है वो जंगल में ही है संगवारी हो। और आप मन ला बता दो कि इही रास्ता से चैतुरगढ़ भी जाथे, चैतुरगढ़ वाला रास्ता हरे हा। हाँ, यही रास्ता से जाथे। नहीं, ये तो साथ बाटे। तो चाचा मन कौन से रास्ता से आना जाना करथे? यही रास्ता से? हाँ। हाँ। पूरा जंगल ही जंगल है। बोले रहे ना, जंगल जंगल है करके, मस्त। हाँ। हाँ, यही रोड हरे। हिरन आथे? हाँ। बुलाओ ना। संगवारी हो, ये हमर चाचा के स्टूडियो हरे, यहाँ पे गाना वगैरह रिकॉर्ड करथे, है ना। ये घर में ही स्टूडियो बने, मस्त, देख सकते हो। संगवारी हो, जंगल में हरे घर ह, बहुत मस्त है, मिट्टी के घर है, लेकिन देख के लगत नहीं होही आप मन अंदर से। मस्त घर के अंदर में स्टूडियो बने है, बहुत अच्छा से चाचा मैनेजमेंट करे हुए हैं, बहुत मस्त बनाए हुए हैं। तो यहाँ पे गाना वगैरह रिकॉर्डिंग होथे, छत्तीसगढ़ी गाना। सिंदूर बोहावत हे। कैसे लागत हे जी, अपन चाचा के घर आए हो तो? मैं तो कई बार आ गया हूँ। तो पहली बार आया था, बता तोला कैसे लगत हे? मजा आथे। ये रहिबो का हुआ ना, बगल में बना लेथन घर। मस्त। हाँ। एक नंबर जगह है, जंगल, हाँ, ठीक है। कोयला खदान भी है। और का है यहाँ? कोयला खदान है, जंगल है। और लकड़ी वकड़ी काटबो दोनों साथ। नहीं, कोयला खदान में 1300 रुपये रोजी है बे। डेली के? हाँ। 1300 है यार। वो तो बतात हे बे। तो चाचा का है ना, 1300। लेकिन जे मन वहाँ काम करथे ना, ओमन बहुत जल्दी उम्र से पहली वो हो जाथे, कमजोर हो जाथे। हेलो संगवारी हो, मैं तुम्हारा अपन भैया भौजी और मोर दीदी से मिलाना चाहत हूँ। हाँ। ये देख, भले वो यूट्यूब चैनल नहीं है ना वो। संगवारी हो, अभी हमन देखो बाहर में हन, कितना मस्त जंगल टाइप से लगत हे, जंगले हरे। और अभी हमर चाची से मिलो, कुछ कहना चाहत हो चाची? बहुत खुशी के बात है जो हमर घर में हमर बेटा बहू मन आए हैं, साथ में हमर छोटे बेटी भी आए हैं। बहुत खुशी मिलत हे सरप्राइज दिस आज आके। बहुत बहुत सरप्राइज। सरप्राइज। अउ वंदना शर्मावत हे। अभय ल दिखाओ ना, अभय ल, अभय, अभय। एती, एती आओ, एती आओ। अरे अभय। ले तो का हो गया तो तुरंत आ। बोल, बोल। चैनल शक्कर पराई। शक्कर पराई। शक्कर पराई काकी दीदी। सब्सक्राइब कर देहू। चैनल के नाम तो बता। दिशा के सीजी व्लॉग। अच्छा। ओती बार दिखा जी, कोयला खदान संगवारी हो, ओती देखो, दिक्कत नहीं है यहाँ पर, पास में ही है ना। चल जाबो। ये देखो, ये देखो। देखा? कोयला खदान के नीचे। ये है कोयला। ओरिजिनल कोयला है। ओरिजिनल एकदम, छू के देख। हल्का है। हाँ। ये देख। एती देखो संगवारी हो, कितना बढ़िया एरिया हवे एती बर, बहुत सुंदर, पूरा जंगल ही जंगल घर के बाहर, और एती बर खेल वाला मैदान हे। एती देखो संगवारी हो, कोयला खदान, ओ पार दिखत हे काला काला, वो कोयला खदान हरे। और एती चाय के नाला बहत हवे यहाँ, दूध चाय के। ये देखो, टी लवर मन के लिए बहुत अच्छा जगह है। जितना चाहे उतना चाय पी सकते हैं यहाँ पे आके। हाँ, वो दे बतावत हे। एती देखो, मतलब देखो, चल कूद दे। ए दे, मोला छोड़ के चल दिस। अब मैं कैसे उतरूँ? मैं साड़ी पहने हूँ। ट्राई करत हूँ। चल तो दूँ, फिर वापस कैसे आऊँ? धोती पर लाबो ऐसे घूम के, ठीक है? ये देखो संगवारी हो, कठिन परिश्रम के बाद फाइनली हमन पहुंच गए यहाँ पे कोयला खदान के पास। एमन पहले पहुंच गए, मोला पीछे छोड़ दिस। मैं साड़ी नहीं पहने रहतों, तेकर मैं से पहले पहुंच जाते। नहीं गिरो, नहीं गिरो, टेंशन मत ले। अरे बाप रे, पूरा काला काला कोयला, अतका सारा। ट्रक मन एकदम खिलौना जैसे दिखत हे ना। वो दे, वो दे आत हे ट्रक। गाड़ी मन एकदम खिलौना जैसे दिखत हे। हाँ, बहुत बड़े खदान। यहाँ ज्यादा वर्कर नहीं दिखत हे, लेकिन काम करे अच्छा होथे बे, दिखते नहीं है। खदान के लाइट चालू होवत हेवे। वैसे अभी तो रात नहीं हुआ है, फिर कैसे चालू कर दे? चलो, चल आगे। चलो, चलथन यहाँ से। चलो जी, अब उतरबो कैसे? आ तो गए हन कूद काद के, अब वापस कैसे जाबो? तो सबो संगी मन, एती बर मोर जीवन साथी हर आज बनात हे मटर पनीर स्पेशल। चाची के यहाँ आयन हमन ह, तो अभी सावन चलत हे, तो चिकन विकन तो हमन खा नहीं सकन। तो ये देख, हमारे यहाँ के मेहमान, हमारे यहाँ के मेहमान देख लो, ये दे। देखा, हमारे यहाँ चूल्हा में खाना बनत हे भाई। यहाँ लकड़ी के बहुत सारा लकड़ी की व्यवस्था है भाई। वंदना रोवत देखो ना, वंदना। ए, चाची खाना बनात हे। प्याज मैं काटा तो रोवत हे। तेज पत्ती तो नहीं पता तो ना। ये तो चीज राखी है। नहीं, बोला मत देना, तेज पत्ती अच्छा। अरे रोवत हे जी, देख तो। ये ले। जब मैं चाटा तरफ जी बैठा ना चाटा। हाँ। जा चालू कर दे। काय हो? लेती तो चालू। सोनू हरे ना, सोनू। सोम है, सोम। सोम। का करत हस तेहा? सोनू। ऐसे लगता है कि नींद में ऐसे लगता है। अरे, ये क्या? ये ज्यादा बदमाशी नहीं करे ना, वो ज्यादा करथे। डायरेक्ट तुम खाना पीना में मर जाते हो। संगवारी हो, अभी हमन ह मोर पतिदेव के दोस्त रहिथे यही पाली में ही, ओकरे घर बैठे बर आए हन। अउ ये मन ला देखो, मोबाइल में बिजी हवय, सब कोई चुपचाप बैठे रहिस हवे, काबर कि कोई कोनो ला जाने नहीं। मैं भी नहीं जानत रहूं कोई ला, ओमन भी नहीं जानत रहिस हे मोला, तेकर सेती सब चुपचाप बैठे हन संगवारी हो एकदम। काहे ची किराना? Cycle store. चलो। चुप, एथी दे, छाता रख मोर ऊपर। काय बने हस अभी तेहा? बंदा मैं। तो संगवारी हो, ये वीडियो के एंड ला मैं अभी करत हों, काबर कि मैं ये वीडियो के एंड नहीं कर पाए रहेंव, भूल गए रहेंव। मैं बहुत सारा टाइम ला तो एंजॉय करे में ही निकाल देथंव, वीडियो बहुत कम ही बनाथंव संगवारी हो, लेकिन आप मन के लिए इतना सारा क्लिप तो जोड़ ही लेथंव कि एक व्लॉग बन जाए, है ना। तो ये व्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट में ज़रूर बताहू, और मोर चाचा चाची मन आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, ओला भी बताहू। तो चलो मिलबो संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।